सहज पाँव धर ले, तुझे देख के दिल हुआ घायल, मुझे पल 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 याद तेरी तड़पावे। हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे से। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे। हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे। तेरे अखियों का वो काजल, मन करे सो गोरी घायल। तू सहज सहज पाँव धर ले, तुझे देख के दिल हुआ घायल। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे। हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे से। मुझे पल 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 याद तेरी तड़पावे। हाय, तेरे रूप जिगर ने रण में आग लगावे। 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 ओके, बाय। बाय बाय चेपटी। धन्यवाद। चेपटी टूरी। मुझे जाना चाहिए, क्योंकि बाबूजी माँ मेरा इंतजार करते होंगे। तो मैं चलता हूँ अपने घर। मूव लगाओ, कमर दर्द भगाओ। बस, बस। You R Kheri, साले बोकरा। ओ my God कहाथे। I am sorry. सोहारी बरा। I am sorry. नहीं, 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 ये गलती मेरा है। नहीं, ये गलती मेरी है। प्लीज मैडम, ये गलती मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है। नहीं, ये गलती मेरी है, मेरी है, मेरी है, मेरी है। अबे चुप! साले लोग, ये गलती टूरा के नहीं होय ना तोर नहीं होय। ये गलती है पूरा बस्ती वाला के। साले मन दिमाग खराब करे आए हो यहाँ। ऐसा करते हैं। हाँ। नहीं, गलती ना मेरा है, एक हाँ। दोनों का है। हाँ। हाँ। तो अपनी अपनी गलती स्वीकार कर लेते हैं। Very good. Okay. Thank you. Welcome. अरे यार, मैं तो इस लड़की की नाम पूछना भूल गया। अरे कम से कम नाम तो पूछ लेना चाहिए। अरे पता तो चले कि इस लड़की की नाम क्या है। ये टूरा तो चांस मारथे रे भैया। नहीं, नहीं, लुका के देखना चाहिए। Excuse me madam. हाँ। What is your name? बासी खाए के टेम। साले अंग्रेज के औलाद। My name is Gunjan. Gunjan? हाँ। अरे यार, बहुत प्यारी नाम है। अरे जी करता है कि मैं बार बार लेता ही रहूं यार। ये भी कोई नाम है कि गुंजन, डाबर लाल दांत मांजन, बंदर छाप गुड़ाखुर। ओह, मैंने भी तो इसका नाम पूछा भी नहीं। ओह। हाँ, हाँ, तहूँ ओकर नाम ला पूछ ले, नाम ला पूछ ले, आधार कार्ड, राशन कार्ड अउ घर बारी के पट्टा ला घलो मांग ले। साले ठग रेमटी साले। Excuse me? Yes? What is your name? My name is Kishan. Wow. Kishan, Kishan Sen दबा बल्लू। इहा रे का रे? तोर ना काना हे जी, बेंगटुर्रू। मोला बेंगटुर्रू कथे, बठवा। अरे सूत उठ के बासी खाना मेरा काम है। सूत उठ के बासी खाना मेरा काम है। अब मैं दूसरों के खेत खार को कोड़ देता हूँ। जेसीबी मेरा नाम है। And this is my short name. ए गुंजन। हाँ। हेलो। बोलो ना। आप कहाँ जा रही हैं? हाँ? घूमने जा रही हूँ। घूमने जा रही हो? हाँ। और मैं भी घूमने जा रहा हूँ यार, कहीं ये लड़की मेरे साथ चले जाए, ये तो लाइफ बदलेगा यार, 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 यार। तोर लाइफ बोला तो पथरा में कुचरहूँ रे साला। या वाला, लाइफो वाला। ए गुंजन। हाँ। एक बात बोलो। एक बार बोलो, पंजाबी के पैसा ला दे दो रे। नहीं जानो तो मैं काय करूँ। बोलो ना। मुझसे दोस्ती करोगी? दोस्ती? और आपसे? हाँ। कभी नहीं, बिल्कुल नहीं करबे टूरी। टूरा हा नियत ठीक नहीं टूरा के। और ऐसे भी मेरे लाइफ में ना फ्रेंड है, ना बीएफ, ना कोई भी नहीं है। और ऐसे भी लाइफ पार्टनर बनाना तो जरूरी है ना लाइफ में। लेकिन मैं तो खड़े हूँ लाइन में, मिले हे तोला मौका, बना ले मोला डौका। Excuse me. Yes. Friend? सच? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। प्रॉमिस। ए गुंजन। हाँ। अगर इस दूसरे नाम में बदल दूं तो? क्या? हाँ। नहीं समझी? नहीं। ए दोस्ती ला दुश्मनी में बदल दो। अब मारपीट होके मर जाओ। मोर का बाप के जाही, साले मन। ओ किशन जी। हाँ गुंजन। प्लेट में बिस्कुट हो तो खाते क्यों नहीं? अच्छा। ओमे तो चांटी हो गे हे। गेठा ला खाही। प्लेट में बिस्कुट हो तो खाते क्यों नहीं? दिल में मोहब्बत है किशन जी, बताते क्यों नहीं? बता ना रे गेजवा, बता अभी। ए गुंजन। हाँ। मैं इस दोस्ती को प्यार में बदलना चाहता हूँ गुंजन। क्या? गए। ए ठाकुर तो गियो। ए टूरी फंस गे रे। अब एला अंडा बनाए लिही, अंडा बिनाए बर। ए गुंजन। हाँ। I love you. मैं भी बोल दूं का? ए टूरा के आई लबलबात हे का रे? I love love you कथे। मैं भी बोल दूं का? बोल देना, ते काबर ढेरियात हस रे चेपटी। बोल, बोल। ओ किशन जी। हाँ गुंजन। I love you too. मोहब्बत बरसा देना तू, सावन आया है, तेरे और मेरे मिलने का ये मौसम आया है। हस रे साला भकानन, टूरी हा I love you to किहिस, तो 3, 4, 5 नइ कथे बे। इसीलिए तो कहती हूँ मैं, अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है। सिलाया जाता है। नहीं तो दू फाल चीर दिया जाता है। सिलाया जाता है। अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है, और जिस लड़का को लड़की पटाना नहीं आता उसको आंगनबाड़ी में पोलियो पियाया जाता है। हाँ। ए, बोलो गुंजन। बोलो ना। अरे वो सड़क में जितनी मोड़ नहीं, हाँ। उतनी तेरी बालों में है। जुहा, जुहा। अरे वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तेरी बालों में है। और रसगुल्ले में जितनी रस नहीं, उतने तेरे गालों में है। गलत, this is wrong number. मैं बतात हूँ। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। क्या बात, क्या बात। दार भात, दार भात खाबे। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर से करो, क्योंकि वो कहती हैं पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। बोलो। ओ किशन जी। गुंजन। चांद चांदनी सताए सितारों से नहीं। अच्छा। वाह, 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 वाह। चांद चांदनी सताए सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती मेरी जान, हजारों से नहीं। कैमरामैन फोकस करो। अरे सामने में मंदिर है, मंदिर के आगे तरिया है। तरिया है। तो तरिया में कूद के मर जा। तरिया है। अरे सामने में मंदिर है, मंदिर के आगे तरिया है। अरे टूरी फक फक ले पंड़री, टूरा जरा सा करिया है। ओ किशन जी। हाँ गुंजन। आप बलद तो नहीं जाओगे ना? ए गुंजन। हाँ। तुम मेरा पहला प्यार हो, पहला प्यार को अरे खामोश, कुत्ते की औलाद। अरे अतकी ठंडा में घलो मोला गरम लागत हे। गरम लागत हे। तो कपड़ा लत्ता हेर के फेंक दे, बीच में बोलना जरूरी हे का? अरे अतकी ठंडा में घलो मोला गरम लागत हे। अउ ये टूरा टूरी बीच बस्ती में प्यार करत हे दई, मोला शरम लागत हे। बड़ा आए प्यार करइया, हाय। अब बदल तो नहीं जाओगे ना किशन जी? बदले रे नहीं जा। गुंजन, अपने प्यार पर भरोसा रखो। अगर तुम्हें यकीन नहीं है, हाँ। आजमा कर देख लो। हाँ। आजकल का प्यार में ना भरोसा नहीं है। अच्छा? आज तो आजमा कर देख ही लेती हूँ आपको। कैसे? ऐसे। ओ। दुनिया की तरह, रस्मों की तरह, वादों की तरह, कसमों की तरह। तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। दुनिया बदलती है, मौसम बदलते हैं, लेकिन मेरे दिल को बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। आसमानों के आगे तुमने वादा किया है, दिल के बदले में मैंने प्यार तुमको किया है। धरती की अंबर की कसम, मुझको है तेरे सर की कसम। नजरें बदलती है, रस्ते बदलते हैं, लेकिन मेरे धड़कन को तुम धड़काओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। दुनिया बदलती है, रस्ते बदलते हैं, लेकिन मेरे दिल को बदल नहीं पाओगे। मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो न जाओगे। ला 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 ला। मौसम की तरह तुम भी बदल तो ना जाओगे। दोस्तों, मेरे गजल की आखिरी शायरी पेश कर रहा हूँ। अगर मेरा शायरी पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और मेरा चैनल को 17-18 करें। अड़की जबर रोटी ला के झन ला बांटो, अड़की जबर रोटी ला के झन ला बांटो। आ ये टूरा हा, ये टूरी ला पटा डारिस, आ मैं काय खम्मा ला चांटो। चटहा साले बठवा। हाँ, हमन करम तरम चांटे आए हैं। साले पागल। हाँ। अरे यार, बहुत टाइम हो रहा है, मुझे घर जाना चाहिए। हाँ किशन जी, मुझे भी बहुत लेट हो रहा है, मैं भी घर जा रही हूँ। अच्छा? हाँ। फिर मिलने कब आओगी? कल परसों। सच? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। ओके, बाय। महूँ आहूँ देखे बा। ओ। ये काय खांगे रे? किशन जी। हाँ? क्या? आपका नंबर तो दीजिए। क्यों? क्यों? बात करने के लिए। अच्छा, मेरा नंबर चाहिए? हाँ। चलो, नोट करो। कैसे? 99। हाँ। 38। हाँ। 7275। अच्छा। 82। ओके किशन जी, बाय। बाप रे, टूरी के याददाश्त फट ले पकड़ दी। ए गुंजन। आएगी तेरी याद, जब होगा बुरा हाल। आएगी तेरी याद, जब होगा बुरा हाल। आएगी तेरी याद, जब होगा बुरा हाल। वो देख के रुमाल तुझे याद आएगी, देख के रुमाल तुझे याद आएगी। आएगी मेरी याद, दिल पूछेगा सवाल। आएगी तेरी याद, दिल पूछेगा सवाल। वो देख के रुमाल तुझे याद आएगी, वो देख के रुमाल तुझे याद आएगी, वो देख के रुमाल तुझे याद आएगी, वो देख के रुमाल तुझे याद आएगी। कैसा लगा मेरा मजाक? डॉक्टर गुलाटी। ते कहाँ ले आगे बे? मैं कहाँ ले आगे? हाँ? मैं तो 2 घंटा ले तोर इंतजार करत हूँ भई। हाँ। 2 घंटा से इंतजार करत हस? हाँ। ते तो बोर हो गए होबे यार। कैसे बोर होहूँ? ते जियो मोबाइल दे हस तो। हाँ। ते में पिक्चर देखत रहे हों। वाह, वो नानकुन मोबाइल में का पिक्चर देखत रहे रे? नानकुन मोबाइल में? हाँ। का पिक्चर बताओं? हाँ। 10 मिनट वाला। 10 मिनट के पिक्चर नहीं रहा बे। रथे। अरे पिक्चर हा तो 2.5 घंटा के रथे। हट पगला, 10 मिनट पिक्चर ले ते नहीं देखबे तो। का बा? ते संभाले नहीं सकस। अरे टाकीज में मैं 2-2.5 घंटा के पिक्चर ला देखथों अउ 10 मिनट के ला संभाले नहीं सकूं। का पिक्चर बताओं? का पिक्चर है? सेवक राम के कॉमेडी। हाँस हाँस के पेट फूल जाही, संभाले नहीं सकस। अरे यार। हाँ। ते हा कॉमेडी आदमी हस। हाँ। कॉमेडी पिक्चर देखथस? हाँ। अउ मैं कॉमेडी पिक्चर नहीं देखूं। का देखथस? मैं साउथ के एक्शन फिल्म देखथों। कैसे वाला? कैसे वाला बताओं? हाँ। एकदम। ओहो, ट्रिपल आर। हाँ। रामचरण के। हाँ, ये बता। हाँ। हाँ। सुन ना। हाँ? अरे भैया, काय कहत रहे हा? अरे ते हा तो बीच में काट दे। तो मैं भुला के तो नहीं काटूं गा। ए, हाँ। हाँ। ते हा कतका जान के हवस? मैं हा? हाँ? मैं 2 घंटा ले। 2 घंटा ले? हाँ। ए भैया, अब मैं तोला तो ट्रेन हा लेट रहिस ना, हाँ। तो पिक्चर देखत रहे तो एक ठन पिक्चर अउ देखे जी। अच्छा? हाँ, ओ छत्तीसगढ़ी पिक्चर। का पिक्चर यार? पिक्चर के नाम रहिस हे बने बइठ डोकरी खसक जाबे। ये हा छत्तीसगढ़ी पिक्चर हे सतीश जैन के। नवा निकले हे का बे? हाँ, हंस झन पगली फंस जाबे के पार्ट 2 हे। हाँ, के तो। आ सुन ना, हाँ। वहाँ क्या हीरो, हाँ। क्या हीरोइन। ओ कथों गा मैं तो। हीरोइन इतना सुंदर ना, हाँ। माँ कसम थिपत हे पूरा। बे, हीरोइन हा कोनो थिपही रे? अरे ओकर सुंदरता थिपत हे, कहाथों जी, कहावत में हावे। अच्छा। लेकिन भैया, हीरो मजा नहीं आई। कैसे, मोर टाइप के रहिस? नहीं, हीरोइन तो बहुत दुबली पतली स्लिम बॉडी, हाँ। लेकिन हीरो बन भैंसा हे। लेकिन वहाँ के गाना हे के अरे बाप रे, गाना। हाँ। अरे ते मतीच पूछ भैया गाना ला। अरे यार। माँ कसम इतना सुंदर गाना ना, अभी तक ले मोर कान में गूंजत हे। ते फिल्म देख डारे, हाँ। गाना सुन डारे। कम से कम मोला गाना सुना ना यार। गाना सुनबे? हाँ। गाना सुनात हों तल पिया, हाँ। मौसम की तरह तुम बदल जाओगे। डौका बदलते हैं, डौकी बदलते हैं, अउ करम तारा मुझे पिटवाओगे। संग संग ताहू टूरा मार बहुत खाओगे। मैं जान डारे हूँ। काला? ते मोर वाला ल देख डारे ना। नहीं, हमर आँखी तो फूट गे हे। सुन यार। कैसे? ते एके झन देखे हस। हाँ। तहन कोई नहीं देखे। कोई नहीं देखे के? ये बात ला कोनो झन बताबे। नहीं बताओं जी, मैं काबर बताए जाऊँ। हाँ। मैं जानत रहे हूँ नहीं बतास। नहीं बताओं, मोला काय करे बर हे? पान खाए चुनिया अउ प्यार करे दुनिया, मोला काय करे बर हे? लेकिन भैया, हाँ? मोला एक ठन बीमारी हे। बीमारी हे? हाँ। का बीमारी रे? कहीं ला देखे रथों ना, हाँ। मोर पेट में नहीं पचे। कैसे? एला बता दों का, एला बता दों का, एला बता दों का। माने दू चार झन ला नहीं बताय ले बात हजम नहीं होय। नहीं होय। ओकर इलाज मोर कर हवे। कैसे? तोला पैसा चाहिए ना? खर्चा निकल गई जी, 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 खर्चा। चल, 10 रुपया दे। 10 रुपया? 10 रुपया? बस? 20। मुरई बिसाय आय हा। 10, 20, 10, 20 करत हा। ए, तहू का याद करबे रे। कैसे? एक दिन मैं अपन बड़े भाई के पाला पड़े रहे। अच्छा। पैसा दिस, खुश हो गया हूँ। इतना पैसा देवे? इतना। चल, चल बता, चल, चल। 50। 50 रुपया? हाँ। मोर जिंदगी में नहीं देखे हूँ 50 रुपया। साले अपन 5 लाख के माल ला राखे हे, अब मोला 50 रुपया में भुलवा रथे। भैया, हाँ? मैं जतकी कहाथों ओतकी देवे? हाँ यार, देहूँ। तोला भी पोसा जाए, मोला पोसा जाए। हाँ जी। ठीक है? हाँ। 2 लाख देबे? हाँ। 2 लाख? ज्यादा हो गए। मोर नानकुन गलती के सेती 2 लाख? नानकुन गलती? हाँ। पर के बेटी बहनी इज्जत फोकट आहे रे बाबू। तमाशा करत हस एकरा। देहूँ यार। देबे? इज्जत के सवाल है। चल, चल, देबे, चल। चल। हाँ। लेकिन ये बता। हाँ। यहाँ का होथे रे? ए भैया, नहीं जानत हस? हाँ, हाँ। अरे, यहाँ वो नाचा संघ के आज महोत्सव हवे। अच्छा। अउ माली भाठा के नाचा चलत हे वहाँ। हाँ। हाँ, करमतरा में। तेकरे सेती भीड़ हे यार। अरे, बिकट भीड़ हे भैया। अउ अइसने भीड़ होथे ना। हाँ। त का होथे जानथस? का होथे? गोरी तोर रेंगना, हाय, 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 हाय। गजब मन ला भाए। देखंव कहिथंव यार, नजर तोर डहर जाथे। नइ देखंव कहिथंव वो, नजर तोर डहर जाथे। नइ देखंव कहिथंव वो, नजर तोर डहर जाथे।